प्रणाम भैया लोग। आज की कहानी बड़ चटकार बा। कहानी है फ्रांस के राजधानी पेरिस के, जहां एफिल टावर त ऊंच बा, बाकिर सासू माई के नखरा ओहू से ऊंच बा। मैडम सुमित्रा पेरिस में 20 साल से रहत बाड़ी। अब ऊ अपने आप के मेम साहेब समझेली, बाकिर उनकर पतोह अंजलि जॉन देवरिया जिला के शुद्ध देहाती लड़की हिया। ऊ जब पेरिस पहुंचल तका भइल सुनी। अंजलि। अरे ओ अंजलि, ई देख घड़ी में सुबह के 9 बज गईल। पेरिस में लोग इतना देर तक ना सूते लें। जल्दी उठ और हमरा खातिर कड़क ब्लैक कॉफी बना के ले आओ। और ध्यान रहे, चीनी ये एक दाना भी ना होखे। आवत बाणी मम्मी जी। रुआ त भोर भइले मशीन नियर चले लगनी। अभी पेरिस बा की बनारस हमरा त बुझबे नहीं करत बा। अंजलि बेचारी रसोई में गईल। ओकरा के कॉफी वॉफी बनावे के मन ना रहे। ओकर जीभ त तरसत रहे ओई सासू माई के हाथ के बनल सत्तू और आम के अचार खातिर, जॉन ऊ ब्याह से पहिले सपनवा में सोचले रहे। चीनी बिना के कॉफी ई त एकदम खिल नियर तीत लागी। मम्मी जी के मिजाज त पहिले से तीत बा। ई कॉफी पी के त और कड़ुआ बोली है। रुक, आज हम अपना मन के करब। का भेल अंजलि? कॉफी खेत से उखाड़ के लावत बाड़ू का? इतना देर लागल? बस मम्मी जी, बस 2 मिनट। आज हम रुआ खातिर ऐसन चीज बनावत बानी कि रुआ पेरिस के एफिल टावर भूल के देवरिया के डगरिया याद करे लगबा। अंजलि का किलस की कॉफी के जगह तवा गरम किलस और चुपके से अपने सूटकेस में से निकाल लस देहाती मकई के आटा और सूखल तीत मिर्चा। अब किचन से जॉन महक निकलल। ऊ सासू माई के नाक में चहचहा गईल। तो भैया, पिछला भाग में रुआ देखनी कि सासू माई ब्लैक कॉफी मंगले बाड़ी, बाकिर अंजलि रसोई में मकई के आटा सान देले बिया। अब देखल जाए कि जब रसोई से मकई और तीत मिर्चा के महक हॉल में पहुंचल त का तमाशा भइल। अंजलि, अरे ओ अंजलि, ई कैसन चरचराहट वाला महक आवत बा। कॉफी बनावत बाड़ू कि मिर्चा झोंकत बाड़ू? हमारे तो नाक फटने लागल। का भइल मम्मी? काहे सुबह सुबह एफिल टावर जिसन तन के खड़ा बाड़ी? अरे वाह, ई महक! ई त मकई के रोटी के खुशबू लागत बा। एकदम सही पकड़नी। अविनाश जी, मम्मी जी खातिर पेरिस वाला नाश्ता त रोजे बनेला। आज हम अपना देवरिया वाला देहाती धमाका तैयार केले बानी। अपनी मेहरारू के समझाल। ई पेरिस के सभ्य घर। यहाँ ई मकई मिर्चा और लहसुन के महक शोभा ना देला। पड़ोस में मैडम मोनिक रही, ताका सोची। अभी सासू माई ई कहिए रहली कि तब तक डोरबेल घंटी बजल। सामने पड़ोसन मैडम मोनिक खड़ी रहली। जॉन परफ्यूम छोड़ के खुशबू सूंघत अंदर आयली। अचरज से ओलाला सुमित्रा, ई कवन इंडियन मैजिक बा? ऐसन महक त हमारा पेरिस के कवनो होटल में ना मिलल। ई कहाँ? मोनिक जी, ई हमनी के देश के देहाती पिज्जा हा, जेकरा के मकई के रोटी कहल जाला। अरे मोनिक, हम तो बस अंजलि के ट्रायल लेत रहनी। हम ही तो बोलनी कि आज कुछ देसी बनाओ। अंजलि के तरफ आंख तरेरत। का अंजलि, हम ये बोले रहनी नु? जी मम्मी जी, रुआ तो अंतर्यामी बाड़ी। प्लेट आगे बढ़ावत। लीजिए मोनिक जी, आप भी चखिए और मम्मी जी आप भी। ई तीत चटनी के साथ है मक्खन के मेल एकदम बेजोड़ बा। मोनिक त चटनी के स्वाद लेके वाव वाव करे लागली। बाकिर सासू माई के आफत आइल बा। एक तरफ दिखावा करे कि बा कि ऊ बहुत आधुनिक बाड़ी, और दूसरी तरफ चटनी एतना तीत बा कि उनकर कान से धुआं फेंके लागल। अंजलि, ई का बना देलू? हमारे तो कलेजा जर गईल। पानी लाओ जल्दी। अरे मम्मी, पानी काहे? मोनिक जी के देखी हाँ, ऊ त चटकारे लेके खात बाड़ी। रुआ त कहत रहनी कि रुआ के स्पाइसी पसंद बा। सुमित्रा, ई तो बहुत डिलीशियस बा। कल हमार बर्थडे पार्टी बा। का तुम्हारी बहू हमारा खातिर ऐसने 50 गो रोटी बना दई? हम अपना सब मेहमान के खिलायब। काहे नहीं मम्मी जी, जब रुआ साथ बाड़ी त हम 50 का 100 बना देब। बस रुआ के कल रसोई में हमरा साथे मदद करे के पड़ी। अब सासू माई के फंसा देले बिया अंजलि। का सासू माई 50 गो रोटी बेली? तब भैया, मामला अब प्रतिष्ठा इज्जत पर आ गइल बा।
पेरिस के गोरी मेम मोनिक अंजलि के हाथ के मकई के रोटी खा के दीवानी हो गईल बिया। अब ऊ अपना जन्मदिन के पार्टी में 50 गो रोटी और चटनी के ऑर्डर दे देले बिया। सासू माई मैडम सुमित्रा के तक काटो तक खून नहीं, काहे कि ऊ त आज तक किचन में चाय तक नहीं बना ले रहली। अरे ओ अंजलि, तू त हमरा के फंसा देलू। ऊ मोनिक पगली है का 50 गो रोटी बनाना कवनो खेल बा? पेरिस में मकई के आटा कहाँ मिली? और ई हमार मैनिक्योर कील हाथ, ई आटा सानी? अरे मम्मी जी, घबराई काहे? पेरिस में आटा नहीं मिली त का भइल? हम देवरिया से आवत घरी 2 बोरा मकई के आटा और सत्तू साथे ले ले आइल बानी। और रहल बात हाथ के, त रुआ बस बगल में बैठ के हमरा के सुपरवाइज करी, बाकी हम देख लेब। मम्मी, इज्जत के सवाल बा। अगर कल पार्टी में रोटी कम पड़ल तो पूरा पेरिस में थू थू हो जाई कि सुमित्रा देवी के बहू त देहाती बा, बाकिर सास भी कवनो काम के नहीं बाड़ी। तू तो चुप रहो, तोहरा के बस खाए के सूझता। अंजलि से, ठीक बा बहुरिया, इज्जत बचावे के बा त बनावल जाई। बोल का करे के बा? अगला दिन सुबह भइल। अंजलि रसोई में वार रूम युद्ध के मैदान तैयार कैले बिया। बड़े बड़े परात निकल गेल बा। पेरिस के ओशन मॉडर्न किचन में आज मकई के सौंधी महक गूंजता। मम्मी जी, हाथ धो के आई। हम आटा सान देले बानी, रुआ बस एकर छोटी छोटी लोई गोला बना के हमरा के दी। जल्दी जल्दी, टाइम कम बा। उफ, ये आटा कितना खुरदुरा बा। हमार मुलायम हाथ एकदम खराब हो जाई। अंजलि, ई लोई कैसन बा? टेढ़ा मेढ़ा त नहीं बा? एकदम सही बा मम्मी जी, बस थोड़ा फुर्ती दिखाई। अविनाश जी, रुआ खाली बैठल का देखत बानी, जाई और लहसुन छीली। आज मैडम सुमित्रा के घर में देहाती ढाबा खुली। अभी काम जोर शोर से चलिए रहाल रहे कि अचानक बिजली गुल हो गईल। पेरिस में ऐसन कम होला, बाकी राज किस्मत खराब रहे। अब मोनिक के पार्टी शुरू होवे में बस 1 घंटा बाकी रहे और अभी सिर्फ 10 गो रोटी बनल रहे। अरे ई का भेल? अभी इलेक्ट्रिक चूल्हा इंडक्शन किसे चली, अब रोटी कैसे सिकाई? हाय भगवान, अब का होखी? मोनिक अपना मेहमान के साथ आवत होखी। हमार त नाक कट गईल पेरिस में। मम्मी जी, घबराई मत। जब देवरिया के लड़की यहाँ बा त कौनो काम नहीं रुकी। अविनाश जी, जल्दी से घर के पीछे वाला गार्डन बगीचा में चलिए। वहाँ सूखा लकड़ी और ईंटा बटोर के लाइए। लकड़ी? ईंटा? तू का पेरिस के पौश इलाके में चूल्हा फूकब का? लोग पुलिस बोला देब। पुलिस आई ता ओकरा के भी खिला देब। मम्मी जी, रुआ बस फूंक मारे खातिर तैयार रही। आज असली स्वाद ता धुआं में ही आई। तब भैया, पेरिस के वीआईपी इलाका में खलबली मच गईल बा। बिजली गुल बा, चूल्हा बंद बा, बाकी अंजलि हार माने वाली ना रहली। ऊ सासू माई और पति अविनाश के घसीट के गार्डन में ले गईली। वहां ईंटा जोड़ के एगो काम चलाऊ चूल्हा तैयार हो गईल। अरे अंजलि, ई तू का करत बाड़ू? ई पेरिस के सबसे महंगा इलाका ह। अगर पुलिस आयल त सीधे जेल भेज दी। लोग सोची कि सुमित्रा देवी पागल हो गईली का, जे घर के पीछे अगियारी करत बाड़ी। मम्मी जी, जेल जाइल जाई ता उहवा के कैदी लोग के भी मकई के रोटी खिलावल जाई। रुआ डराई मत, बस ई पेपर धरी और हवा करी। अविनाश जी, माचिस जलाई। लो भाई, यह दिन देखे के बाकी रहे। पेरिस में इंजीनियर बननी ताकि हाथ में ग्रीस ना लागे, अब यहाँ हाथ में राख लग रहल बा। आगे जल गईल। मकई के रोटी के सौंधी महक जब लकड़ी के धुआं के साथे मिलल त पूरा मोहल्ला महक उठे लागल। सासू माई फूंक मारत मारत लाल हो गईली, बाकी रोटी एकदम गुलाबी और कुरकुरी उतरत रहे। खू खू अंजलि, ई त सच में गजब महकता। बाकिर देख, मोनिक अपनी मेहमानन के साथ गेट पर आ गईल बाड़ी। अब का होखी? मम्मी जी, रुआ बस मुस्कुरा के स्वागत करी। कह दी कि ई स्पेशल लाइव कुकिंग बा। ओ माय गॉड, सुमित्रा, ई का बा? ई धुआं, ई कैंप फायर बा का? और ई येलो ब्रेड त आगी पर पक रहल बा। दिस इज सो एक्सोटिक, अनोखा।
त एकदम ऑर्गेनिक शुद्ध तरीका बा। पेरिस में ऐसन स्वाद कहाँ। सासू माई जिसे ही देख ली कि विदेशी लोग डराए के जगह तारीफ करत बा त उनकर सीना चौड़ा हो गईल। ऊ तुरंत अपना मैडम वाला रोल में आ गईली। यस यस, ई हमनी के देश के बहुत पुरानी कला है। हम जानबूझ के बिजली बंद कर देहनी ताकि रुआ लोग के एकदम विलेज लाइफ, गांव के जीवन के अनुभव हो सके। अंजलि, जल्दी से मक्खन लगा के प्लेट सजाओ। देखा अंजलि, मम्मी के पलटी मारे के स्टाइल। अभी डर के मारे थर थर कांपत रहली, अब मास्टर शेफ बनल बाड़ी।